बस आज रोटी खा के ना जाऊँ, इब नै लेके जाऊंगी। भाभी। हाँ, बोल। आज मैं रोटी खा के ना जाऊँ, टिप्पन पैक कर दे जल्दी तै। मन्नै ना बणाई रोटी, ठीक सै? पर भाभी, मेरा तो कॉलेज का टाइम हो गया, रोटी क्यों ना बणाई तन्नै? मन्नै ना बणाई, अपणे आप बणाया कर, टाइम हो गया। मन्नै ठेका ले राख्या है तेरा? भाभी, सुबह उठते कितने काम हो जाए घर के, फिर रोटी किस तरह बणाऊं, न्यू बता। और रोज बणा के दिया करती। देख, मन्नै तो साफ साफ कह दी, मन्नै और घणे काम सै, तेरा ठेका ना ले राख्या, ठीक? तेरी माँ नै कह दिया कर, वा बणा देगी। भाभी, इसा के काम हो जा है? डांगरां का सारा माँ करे है, खेत का बाबू अर भाई संभाले है, अर घर का मैं करवा दूँ तन्नै, फिर और के काम हो गया? फिर के हो गया? तेरा भाई का अर मेरा भी तो काम सै, घणे काम हो जाए म्हारे। तो भाभी, तू मन्नै सुबह बता देती, अक मैं रोटी ना बणाऊं, मैं घर का काम छोड़ के अपणा टिप्पन बणा लेती। अच्छा, फिर घर का काम कौण करेगा? भाभी, न्यू किस तरह काम चालेगा? मन्नै पढ़णा भी रह है, तेरी गेल्या घर का काम भी करवाऊं, अर इब रोटियां का भी मन्नै ही। ए, घणा लेक्चर ना दे, बेरा पाट गया ना, काल तै खुद बणा लिए। अर मन्नै वार हो है, नाश्ता बणाण दे म्हारा। भाभी, थोड़ा जल्दी बणा लिए ना, मैं भी खा जाऊंगी। ए, तेरे तै कह तो दी मन्नै, मैं ना बणाऊं, अपणा आप बणा के खाया कर, जा। ते मैं बोलण दे ना, काहे की बात करूं सूं? सारा दिन आड़ै बैठा रह, न्यू नी एकाधी बै खेत में चक्कर मार आवै। अरे खेत में भी जाऊं, काम तो सारे तेरे अटपट सुणूं के फिर आड़ै सारा दिन बैठा बैठा। बाबू, जाऊं सूं मैं कॉलेज। हाँ बेटा जा, रोटी राटी खा ली के? ना बाबू, आज भाभी नै बणाई ए ना। क्यां तै? उसनै न्यू कोनी बेरा था तेरा कॉलेज का टाइम हो रहा है? हाँ, तन्नै न्यू भी बेरा होगा, घर नै और काम भी बतेरे जैसे, ये एक रोटियां का काम कोनी। तू रहण दे, या छोरी सवेरे उठदी लागै है, घर का सारा काम करै है। ओहो, कितना छान ठामती। माँ, बाबू, थम क्यां तै लड़ो हो न्यू? अर बाबू, काल कॉलेज के एडमिशन का लास्ट डेट है, थमनै बेरा होगा ना, काल फीस देणी है। बेटी, मेरे ध्यान में सै, मन्नै कही थी तेरे काका तै, आज सांझ नै दे देगा। ठीक सै बाबू, याद राखियो, जै काल फीस ना दी ना, तो फिर पूरी साल एडमिशन ना होगा। ना ना बेटी, सांझ नै ले आऊंगा मैं, अर तड़कै ले जाइए। ठीक सै बाबू, जाऊं सूं मैं। ना, रुक जे, ले, जूस के पीसे ले जे, सारा दिन उड़ै, ले। बाबू, रहण दो नै, रहण दो नै बाबू। ना बेटी, पकड़ ले। ना ना करी जागी। ला दे ढूंढ के आग, कोए कसर मन्नै छोड़िए। तू घणी ना बोलै, जो तेरा काम सै नी, वो कर ले। करवाऊंगी मैं तै, तू बढ़िया करण लाग रहा सै। करण लाग रहा सै। करणी अपणी मन मर्जी की। अरे डिम्पल है। ए डिम्पल है। आए के करण लाग रही सै डिम्पल? ए माँ, लत्ते सुखाए सैं। मैं न्यू कहूँ सूं, वो तेरा बाबू भी फेरू के नए एडमिशन की तैयारी करण लाग रहा सै। अच्छा माँ, जै एडमिशन ले लिया तो वा तो फिर पढ़ेगी, उसका तो पां लिकड़ जाएगा। यो ए करणा सै हमनै, अक इब की बार उसका एडमिशन नहीं होणा चाहिए, क्यूकरे भी। फिर माँ, के करणा चाहिए? ए जब मेरा ए दिमाग इतना चालता हो, तो मैं तेरे तै थोड़ी बूझूं, तू ए सोच के करणा सै। ठीक सै माँ, तन्नै बता दी ना, इब तो मेरे धोरै एक दिन का टाइम सै, मैं आप कर लूंगी सब किमे, तू चिंता मत कर। ठीक सै, इब या तो बात तेरे ऊपर सै, क्यूकर सलोटणी है, तू जाणै। ठीक सै माँ, आजा, चाय पी ले, घणी टेंशन ना लिया कर। चल बणा ले। ले, जवार तो सही होगी, अर आंधी नै नी नोजल भी ठीक कर दी, सुथरा काम चाल गया। चल, यो भी मर्रा बटा गला गला रहोगा, नू कोनी घरां टिक जूं। अड़ा हांडा को कुतड़ा और पैट देगा इसती। अरे सुरेश है? हाँ बाबू। कोनी होई के ठीक ही है? ना, कोनी होई बाबू मेरे पे तो। अच्छा रहा। हाँ। अरे मेरी बात सुण भाई। हाँ बाबू। और तेरी माँ तो छोरी के गैल पड़ी रहा करती, गैल वा बहू भी पड़न लागी। सवेरे रोटी कोन बणा के दे, भूखी गई है कॉलेज में। बता, तू छोरी की दो रोटी बणा दे तो इसका किमे घस जे रे? भाई, घसै ना घसै, वो तो उन्हें नै बेरा। बाबू, माँ की बहकाई में फिरै है या भी। भाई, तू समझा उसनै, कम तै कम बहू नै तो समझा सकै है। बाबू, उसनै सुथरी ढाळ समझाऊंगा मैं आज, दो चार लाग नहीं लेंगे, इतने के बाद मानना है। भाई, रोळा तो करिए ना, आराम तै समझा दिए, या अच्छी बात कोनी। वा छोरी के बेगानी सै बता, अपणी ए सै वा भी। बाबू, आपां तो समझां इस चीज नै, वे दोनों तो कोनी समझदी। बेटा, इस बहू नै इब्बे डरा धमका के राखेगा नी, जदे बल में आऊगी या, नी तेरी माँ की ढाळ बोलण लागी नी, फिर काबू नी आणी है। बाबू, मेरी माँ करेगी इसनै भी आप जिसी। भाई, मैं तो दिखै लक्षण है, इब्बे मुंह तै बैरे बैर बोलै है, आगे तो बेरा नी के करेगी। कोई ना बाबू, आज ए जाके सीधी कर दूं मैं इसनै। कोनी भाई, मारिए मुरिए तो ना, आराम तै माना तो ठीक सै, अर नहीं भाई देखी जागी। ठीक सै बाबू, तू चाल घरां, मैं ये कराऊं ठीक। अरे के चाल, ये कोनी हो ठीक तेरे पे, मिस्त्री बुलाऊंगा, उस पर कराऊंगा ठीक। चल रोटी खा ले आज। ठीक सै बाबू, तू कह तो चाल। आजा। आजा। बाबू, क्यों ले आया था तू इसने गेले? अरे गला गला हो ले सै, मैं के करूं? तो घर नै छोड़ दे रे। मैं इसने गोदी ठा के ले आऊं, बता। हैं? चल। बाबू, तू बैठ, मैं चाय बनवा दूं हूँ। ठीक सै, बनवा ले चाह तो। और मेरी बात सुन, बहू गैल बात करिए भाई। ठीक सै बाबू, करूँ आज उसतै इस पे ही बात। और आराम तै समझा दिए। ठीक सै बाबू। अरे तन्नै छोरी की रोटी क्यां तै कोनी बनाई आज? वो जी मेरे दिमाग में तै निकल गई, के करूं, याद ना रही। तो तन्नै नू बेरा, उस छोरी नै कॉलेज में जाणा है, तो टाइम सिर कोनी बना सकै? कोई ना, छो में ना आओ, आगे तै ध्यान रखूंगी। नू देख लिया करो, वा छोरी पढ़ण में कितनी मेहनत करे है। के पढ़ा है, छोरी की जात सै, इतना पढ़ाया करे कोई छोरियां नै? छोरी नाम रोशन करया करे, छोरे तो के बेरा डोब भी दें। अच्छा, फिर इसका मतलब आप तो बुरे हो माँ बाप खातर, आप भी तो छोरे हो। तो मन्नै सारयां की कोनी कही, ठीक सै? अर वा छोरी देख ले, कितनी पढ़ै है। ठीक सै, ब्याह भी करणा है, खाली पढ़ाई तै काम ना चालै, घर के काम भी सीखणे चाहिए। तू इबे इतनी चिंता ना करे, अपणे तै बड़ा बाबू बैठा है, वो सोचेगा उसके बारे में। फिर मैं के आज ब्याह करण की कहूँ सूं, आपनै बेरा कोनी जमाना किसा सै, थोड़ा ध्यान दे लियो उस पे। तू तो काल की आयोड़ी है, तेरे दिमाग में ये बात किसने बाड़ दी अक वा छोरी किसी है, किसी नहीं? तो मैं के उसका नाम लेऊं सूं, मैं तो जमाने की बात करूं सूं, जमाना खराब सै। तू जमाने की चिंता छोड़ दे और आगे तै उस छोरी की रोटी टाइम सिर बना दिए। मेरे तो न्यू समझ में ना आती, भाण तो हम भी थे किसे की और मेरे तो सगे भाई थे, तू तो उसका ताऊ का छोरा है, फिर इतनी मेर क्यों ले है? आज तो या बात कह दी है, आगे तै जबान पर नहीं आनी चाहिए या चीज। फिर इतना छो में क्यों हो रहे हो? छो में सही आऊं हूँ, मन्नै सागी बाहणां तै ही बढ़ के है वा। जाके काम कर ले अपना। ठीक सै, रोटी घाल दूं के? घाल दे, तेरा जी करे तो। ठीक सै, छो ना करो, आ जाओ, घाल दूं रोटी। ना सुणै के? ना कड़ै गई? थे बाबू आ गया, माँ नै रुक्के मारण लाग रहा है। पूछो तो सही के कह। रे सुणता कोनी के तन्नै? हाँ बाबू, के कहो थे? बेटा, तेरी माँ कड़ै गई है? बाबू, माँ तो गाम में जा रही है, के काम था? अच्छा, मैं पीसे ल्याया था प्रिया के फीस खातर, दाऊ संभाल के धर दिए। ठीक सै बाबू, धर दूंगी। Our new कर बेटा, एक कप चाह का बना दे मेरे खातर। ठीक सै बाबू, बनाऊं सूं। डिम्पल, ये क्या कर रही सै? ए माँ, कुछ ना। पर मैं न्यू कहूँ थी माँ, बाबू रुपये ल्याया सै, मेरे तै दिए सै, रुक्के तो तन्नै ही मारै था। अच्छा ही, ये तो बहुत बढ़िया काम हो गया, अक रुपये अपने हाथ में आ गए। और के माँ? ये देखूंगी क्यूकर एडमिशन करवावैगा उसका। ठीक सै माँ, किमे बहाना तो बनाना ही पड़ेगा। ये रुपये म्हारे हाथ में आ गए सैं, पर उल्टे नहीं जाएंगे उन धोरै। तो या ही तो कहूँ सूं, बहाना बनाना पड़ेगा। वो तो सोचनी पड़ेगी ना, के कहवां बाबू तै। कोई बात ना, तू चिंता मत ना करे, म्हारे धोरै टाइम सै, हम आप सोच लेंगे अक के कहनी सै। ठीक सै माँ, उसका एडमिशन नहीं होना चाहिए। हाँ। ना तो रोज कहेगी सवेरे उठ के, महारानी सी, ल्या मेरा टिफिन पैक कर दे। और देख कितनी धौंस दिखावै पढ़ण की। ये ना कॉलेज में जाएगी तो घर के और चार काम नहीं डगावेगी? और के, मैं तो न्यू कहूँ सूं, ब्याह करके उसकी रांद काट द्यो। ना ना, ब्याह करके तो तेरा बाबू सोचता ही ना। तू जाणै सै उसनै बेरा ना के आड़ै कलेक्टर बनवा के बैठाऊंगा। माँ, ब्याह की तो न्यू कहूँ सूं, इब वा घर में फाड़ तिवाड़े भी करवाण लागगी। क्यों ए, इसा के कर दिया उसने? बेरा ना माँ, सवेरे तेरा बेटा मेरे गैल खूब लड़्या सै। न्यू बोल्या, उस छोरी नै रोटी ना बना के देती, वा पढ़ै सै, उसका ध्यान रख्या करो। ए हाँ, तड़कै तेरे बाबू आगै लाग रही थी वा सारी सिखाण, अर तेरे बाबू नै बताई होगी। देख ले तो माँ, मन्नै तो कदे छो में ना बोल्या वो, आज पहली बार लड़्या मेरे गेल। ठीक सै, उस बात नै छोड़, अर पैसे नै संभाल के राखिए, देणे नहीं सै किसे भी हालत में। ठीक सै माँ। बाबू, एक बार यो नट खुलवाओ ना। के हो गया इसका? ना खुलदा मेरे पे। तो कुआं कपड़ा ही मार दिया कर इसका। जरूरत तो ही पड़ी है। के करण लाग रहे हो? आएगी बेटा? हाँ बाबू। जा भी बेटा, रोटी पाणी खा ले किमे, तड़का भी कोनी खा के गई तो। ठीक सै बाबू, मैं न्यू कहूँ थी, ये फीस के रुपये लिए? ए, ले आया बेटी, तेरी भाभी ती दे दिए, उस पै ले ले जा। ठीक सै बाबू। जा। देख ले बाबू, छोरी के राजी हो रही है। बेटा, इसका पढ़ाई में घणा ध्यान है, एक ना एक दिन देखिए मेरा नाम रोशन करेगी या। सही कहा है बाबू, या तो। ले, खोल ले इसने। भाभी। हाँ। वे फीस आले रुपये दे देना जो बाबू ने दिए थे तेरे तै। ए, के इब्बे देवेगी फीस? सवेरे जाओ जब ले लिए। भाभी, सवेरे कदे मैं भूल जाऊं अर काल तो चाहिए ही चाहिए, तो मन्ने इब्बे दे देना। मैं ना भूलूं, ठीक सै, दे दूंगी मैं। भाभी, वा बात कोन्या, न्यू था मेरे हाथ में आ जाते ना, तो मेरा भी सबर सा आ जाता। ओहो महारानी, मेरे तो धरे सैं ने, धरे रहण दे। फिर भाभी, मैं के किते खो के आऊंगी, मैं भी धरूंगी, दे दे मेरे तै। आए, किमे घणी दादी नहीं बणै सै तू? भाभी, इसमें दादी बणने आली कौन सी बात सै? देणे रुपये तन्ने मेरे तै, चाहे इब दे दे, चाहे सुबह दे दिए। डट जा, न्यू कोन माने तू। माँ, ए माँ। माँ ने के कहेगी तो? रुक जा तू, माँ देवेगी तन्ने रुपये। के बात होगी? देखिए माँ, क्यूकर पीछे पड़ रही सै, न्यू कह सै वे रुपये दे दे जो बाबू ले आया सै। क्यों, के करेगी रुपया का तू? माँ, दे के तो मन्ने ही आणे हैं कॉलेज में, अर बाबू भी न्यू बोल्या, तेरी भाभी पे ले ले जाके। तो तड़के ले जाने होंगे, तड़के ले जाइए। माँ, इब दे देती, तड़के भूल जाऊं कदे मैं। देख ले, कितनी जिद लगा रही है। रात ने तेरा जाना होगा ना तन्ने कॉलेज में। ठीक सै माँ। के माँ माँ लगा राखी सै रे? तेरे बाबू आगे कह दे सै, या बात बहुत सै, कोई जरूरत नहीं सै मन्ने काकी कहा करे, काकी लागू सूं तेरी। ठीक सै काकी। ये माँ का इस खाण आली। देख लिया माँ, न्यू कह सै, मेरी फीस सै, मेरे रुपये सै, दे दियो मन्ने। हाँ, जाणू का बाबू आड़े खड़े है, दाब के जा रहा सै। ठीक सै, धमका दी ना इब, बढ़िया चांदना हो गया इसके। कर ले काम, और कोई जरूरत ना सै पैसे देने। ठीक सै माँ, दिमाग खराब कर दे सै लेर जदे। अरे सुरेश भाई, किते नौकरी देख ले ने, न्यू के काम चालै सै? माँ, कोशिश तो करण लाग रहा हूँ, बाकी किस्मत पर बात सै। के करेगी इसने नौकरी लाके? अपने कितनी जमीन रही, जमींदारा में थोड़ा बचा है। जमींदारी में आजकल के बचे सै? एक बात बता, थारा टाइम और था, आजकल के सै? वही बात है, किमे हो जा तो राम जी बसण दे ना, रहे खाए किमे बाहर रहे ना। अरे उस जमीन ने कौन संभालेगा फिर? माँ, बाबू, जाऊँ मैं कॉलेज। जा बेटा। बाबू, वे फीस के रुपये तो। वो फीस के रुपये तेरी भाभी ते दिए थे, ले ले उस पर। बाबू, मन्ने काल मांगे थे, भाभी ने दिए कोन्या, न्यू बोली सुबह दे दूंगी, इब मंगवा दो ना। मारिए रुक्का बहू ने। कहूँ सूं। डिम्पल है, ए डिम्पल है। बड़ा जोर तो मार ले माँ, ने सुना के। अरे काम लाग रही होगी कुछ। हाँ माँ, ठीक है। ए वे इसके फीस के पैसे पकड़ा दे। माँ, वे तो मन्ने खर्च कर लिए। खर्च कर दिए? हाँ, सूट साट खरीद लिए और सीमने भी गेर दिए। तो तन्ने नू कोन बेरा था के इस छोरी कॉलेज की फीस देणी है? बता, इब दाखला बिना रह जाएगी, फिर के करांगे? माँ, वो सूटां आली के घणे फोन आ लिए थे, के करूं, बेइज्जती कर देती रोज मेरे, चाह ते देणे पड़ गए। सूटां आली के तो फिर भी दिए जांदे रुपये, अरे या छोरी एडमिशन बिना रहगी राज। फिर मन्ने के बेरा था, आज लास्ट डेट सै। अरे ठीक है वैसे बहू, उस सूटां आली के भी तो पीसे देणे थे, पर रोज रोज बेइज्जती करे। बाबू, इब मैं के करूं, न्यू बता दो मन्ने तो। ए, मैं के करूं इब? मेरा तो खून पी लिया इनने, मैं तो ल्याया था तेरे खातर। करना के सै, भतेरी पढ़ाई हो ली, के जरूरी सै आगे पढ़ना? तू चुप रह बस। ठीक कहूँ सूं मैं। बता छोरी। के छोरी? रोंदी गई सै बेचारी। फिर क्या हो गया? कौन सी बाढ़ आवे सै उसके रोण पे? ना फिर 20,000 रुपये तो थोड़े कोनी थे। इसे कितने एक सूट सिमवा रखे थे तने? भाई, 6 महीना का हिसाब किताब हो रहा था, मेरे तै बूझ ले कितने सूट थे। महीने के। तू के ल्या के दे है कदे? रहण दे, हमने तो छोरी तै पैज हो रही है दोनुआं ने मिलके ने। ठीक सै माँ, मैं तो मेरा काम करूँ सूं। ये छोरी ने जमा देख के राजी नहीं दोनों जणी। हाँ, हाँ, तन्ने तो आगे पाछे या ए बात आवे सै, अक देख के राजी कोन्या। देख के राजी ना होते ना, अर तो घर में रखे भी ना है। फिर थारा के बिगड़या? ये छोरी की तो होगी साल खराब है। ठीक सै, तमने तो किमे काम सै कोन्या, मन्ने काम भतेरे सै, कर रही हूँ अपने। आई सै काम आली। बाबू, तू कहो तो मैं करूँ किते तै जुगाड़। भाई, 1000-2000 की बात होंदी तो अलग बात थी, 20-20 हजार रुपये एकदम कौन देवे था? बाबू, इस छोरी की जिंदगी खराब कर देंगे ये तो न्यू। भाई, करे दी, मेरे जो सपने थे नी, वे तो इन्ने माटी में मिला दिए। ठीक सै बाबू, देखी जागी बाकी प्रिया की किस्मत। भाई, जब घर के साथ नहीं देंगे तो किस्मत कड़े साथ देवे थी रे। प्रिया, लगी तो नहीं ज्यादा? बैठो। ज्यादा तो नहीं लगी? ना, पर आपने मेरा नाम किस तरह बेरा? जानू हूँ मैं आपने प्रिया, आपके कॉलेज में हूँ मैं भी। अच्छा। हाँ। सॉरी, वो ना मेरा थोड़ा ध्यान ना था और मैं आपकी स्कूटी के आगे आगी। नहीं, ध्यान आपका नहीं, ध्यान तो मेरा नहीं था। चलो। वैसे कुछ टेंशन में लग रहे हो, क्या बात है? ना, बस ऐसे ही। बता दो, कोई दिक्कत प्रॉब्लम है तो। ना ना, कोई दिक्कत ना। अरे बता दो, दोस्त समझ के बता दो। वो, आपका नाम? विक्की नाम है मेरा। विक्की। प्रिया, आपने मेरे तै प्रॉब्लम बताई है ना, तो इसका सॉल्यूशन भी होगा। चलो अंदर कॉलेज में चलो आप। बाबू, मैं तो कई धोरै जा आया, कोनी बण्या पीसां का जुगाड़। भाई, के इलाज सै रे? उस छोरी ने मैं के जवाब दूंगा? साल खराब हो जाओगी उसकी तो। बाबू, प्रिया समझदार है, इतना तो वा भी समझे है। समझे तो है। या आ गई। आएगी बेटी। क्या हो गया बाबू, इतनी चिंता में क्यां तै बैठे हो? हाँ, तन्ने कै दिन हो गए थे फीस की कहंदी ने, अर मैं वो भी कोनी दे सक्या। बाबू, चिंता ना करो, मेरा एडमिशन हो गया। है? हो गया है? हाँ बाबू। पीसे किसने दिए? बाबू, नू मानो कोई फरिश्ता ही था भगवान का। मेरे कॉलेज का छोरा था, अर मैं तो नुए उसकी स्कूटी के आगे आगी, ध्यान ना रहा। फिर वो बूझण लाग गया के बात सै, मैंने बता दी सारी बात, तो उसने मेरी कॉलेज की फीस भर दी। वो नू बोल्या, "ठीक सै प्रिया, तेरे बाबू धोरै हो जब दे दिए।" बाबू, बहुत ऊंचे घर तै है वो। ठीक करया बेटी तन्ने, इब तेरी साल खराब कोनी होगी अर पढ़ाई भी तेरी चालू रहोगी। देख लिया होगा, कड़े ठीक करया। इब या छोरयां के भी मुंह लागण लागी। छोरे की फीस भरेंगे जब या पढ़ेगी। तू घणी ना बोले, इसकी साल खराब हो जे फिर। माँ, मैं तो उसने जानू भी कोन्या, मन्ने तो आज पहली बार ही मिला था। रहण दे, बिना जान पहचान के कोई ना 20-20 हजार रुपये खर्चे दूसरे खातर। फिर माँ, उसने के मेरे ऊपर खर्च करे हैं? वो तो बाबू धोरै होंगे जब उसके उल्टे दे देंगे। ओहो, कोई ना देता किसे ताई, कुण किसकी फीस भरे है? इसा दाता राम कोई ना हांडता आज के जमाने में। तू छोरी के सर पर ना चढ़े, ठीक करया इसने, इसकी जिंदगी खराब करना चाहोगे तो। और सह दे ले, छोरी की जात सै। छोरी की जात सै। माँ, तू कहना के चाहवे है? बिना मतलब के कोई पीसे ना देवे छोरी। माँ, तू बोलण तै पहले किमे सोच भी लिया कर, अक किसके बारे में के कहण लाग रही है। अरे मन्ने सारा बेरा सै, अक मैं किसके बारे में बोलूं सूं। Our new भी बेरा सै, अक जमाना के चाल रहा सै। मन्ने तेरा सारा बेरा, तू के कहना चाहवे है? भितरां ने होके तेरा काम कर ले, नी तेरी थोबड़ी पे मारूंगा। और तो किसे तै कुछ कहण का धर्म ए कोन्या। धर्म ए कोनी। जमा ए मुंह तै बाहर बोल रहा है। बेबे, तू चिंता ना करे, अर माँ की बात का बुरा ना मान्या कर। बेटी, तू चिंता ना करे, तू तेरी जिंदगी के बारे में सोच, या तो नुए भोंकदी रहेगी। बाबू, भाई, मैं अपने मरे हुए माँ बाप की कसम खाऊं हूँ, मैं उस छोरे ने ना जानती। मन्ने आज वो पहली बार ही मिला है, ना मन्ने न्यू बेरा कुण है अर कित का है। बेटी, मन्ने मेरी बेटी पे पूरा भरोसा है। अर तू के कहे मरे हुए बाबू, तेरा बाबू जिंदा है, अर यो तेरा भाई रहा। इसी बात ना कह दिए आज पाछे। देखो ना बाबू, माँ क्यूकर बोल के चली गई। एक बार भी न्यू कोन सोचा, अक के कहण लाग रही हूँ। ए बेटी, मैं तेरा हाथ जोड़ूं, उसकी बात ना घोळ्या कर तू। तू तेरी जिंदगी ने सोच, आगे के करणा है तन्ने। ठीक सै बाबू। जा, कुर्ते बदल ले, रोटी खा ले, अर घणी टेंशन ना लिए। देख ले रै तेरी माँ के काम रहे। हैं? के तो कह लिया माँ ने, खुद समझदार होणा चाहिए उसने। भाई, ये तेरी माँ तो जमा ए आपां तै बाहर हो रही सै। अर नू देख, कोई भगवान का फरिश्ता ही उतर आया। भाई, उसका तो राम भला करै, इसकी साल बचा दी अर इसके सपने टूटण तै बचा दिए राई। और बाबू। ए वा चा होगी कि बीरबल की खिचड़ी, आज की तारीख में आ भी जागी। एक चा बनाण की कही थी, 2 घंटे हो लिए। आए। ल्याऊं सूं माँ। बेरा ना के मकानां पे के जुएं ना चालती तेरे तै। सिर कती पाटण नै हो रह्या सै। ले माँ, के हो गया? छो में क्यों आ रही सै? के छो में आ री सूं, जिस चीज तै टाळां थे, वो ही काम हो गया। के हो गया? वो रिंगटी का एडमिशन हो गया। एडमिशन हो गया? बिना पैसां के? हाँ, बिना पैसे के तो ना होया, पर वा ए बात सै, म्हारे पीसे ना लागे। हमने सोचा थे हम अपने पैसे रख लेंगे, तो का एडमिशन ना होगा, पर बेरा ना कोई रिंगट सै, उसने उसके दाखिले के पीसे दे दिए। अच्छा माँ, किसे छोरा ने दे दिए? पर माँ, मन्ने इसी तो ना लागती वा, अक किसे इसे काम करेगी, छोरा तै बतलावेगी। ए मन्ने के मना बेरा, बाकी मेरा तो दुख यो सै, अक ऊका एडमिशन हो क्यूकर गया? अच्छा माँ, इब वा तो साल भर नै कॉलेज में ही जावेगी। दुख तो इसा बात का सै, अर जो हमने प्लान बनाया था, वो पूरा कोन्या होया। ठीक सै माँ, के हो गया फिर? काम बतावांगे, कदे कदे तो छुट्टी भी मरवा देंगे, कह देंगे घणा ए काम सै, मेरे तै एकली पै ना हो, मैं तो न्यू कह दूंगी। ठीक सै, इब आगे दाब के राखणी तेरे हाथ में सै। ए माँ, मैं तो कह दूँ हूँ, पर उल्टा जवाब दे दे है मन्ने। तू दे दे सै, अपने बाबू के अर अपने भाई के सह पे दे दे है, ना उसकी इतनी हिम्मत है, अक वा म्हारे आगे बोल ज्या। मैं तो छक ली, समझा समझा तेरे बेटा ने, उससे की मेर लेगा, उन्ने मैं ना दिखती। वे तो सुणते ही कोन्या म्हारी। ठीक सै माँ, इब छो ना करे, चा पी ले, देखांगे के करणा है। के पी लूं, तेरी चा तै भीतरला मेरा ऊं बळण लाग रहा सै। ले जाई में भी स्वाद कोन्या। के हो गया, इब पी ले। कोन्या, मन्ने ना पीणी, जा तू चली जा मेरी तो आंख्यां। टेंशन करे तै किमे हो सके, देखांगे किमे करांगे जुगाड़। ठीक सै, जा तू, मैं तो थोड़ी बार एक बार बाहर ने। ठीक सै, तो जद जी करे जद बता दिए, जद बना दूंगी। भाभी। हाँ। जै कल कोई काम हो तो मेरे तै बता दिए। कल कॉलेज में जाणा घणा जरूरी कोन्या, मैं छुट्टी कर ल्यूंगी। क्यों, छुट्टी क्यों करेगी? भाभी, मैथ का जो टीचर है वो ना आवे, तो फिर मैं रह ल्यूंगी उरे घर नै। ओहो, फिर क्यों है टीचर ना आवे तो? वो छोरा तो आओगा जिससे तू मिल्या करे। छोरा? के बात कर रही है भाभी तू? जबान संभाल के बोल। अच्छा, इब झूठ भी बोल रहा है मेरे स्यामी? माँ ने मेरे तै सारी बता दी। क्यों? माँ तो बहुत बूझी तने, बाबू तै अर भाई तै ना बूझी? मन्ने किसे तै कोन बूझी, माँ ने खुद बताई है मेरे तै, अक तेरी फीस उस छोरे ने भरी सै। तो भाभी उसमें गलत के हो गया? वो मेरे तै मिल्या, मैंने बता दी उससे के बात थी के ना, और उसने फीस भर दी। ओहो, तेरा रिश्तेदार लागे है वो, फीस भर दी? फिर के हो गया भाभी, आज की दुनिया में कोई एक दूसरा की मदद कर दे तो वो गलत रिश्ता ही हो है के? मन्ने सारा बेरा सै, ठीक है, छोरियां की फीस छोरे क्यों भरया करे, मन्ने समझाओगी तू? भाभी, के समझाऊं मैं तने, तेरे में तो बहुत दिमाग पहले है, तू तो आदमी ने बिना देखे बता दे वो किसा है अर किसा नहीं। ए ठीक सै, मेरे पीछे ना पड़े, समझ गई? कोई जरूरत कोन मन्ने तेरी, मैं अपना काम खुद कर सकूं हूँ। पर हाँ, एक बात ध्यान राखिए, सीधी जाया कर, सीधी आया कर। भाभी, मन्ने ना समझावे या बात, मैं सीधी जाऊं हूँ और सीधी आऊं हूँ। देख ली। बस अपनी सोच सुधार ल्यो। मैं सुधार लूँ, तू खुद ने सुधार ले। मैं तो सही ए हूँ, जब्बे तो आके बता दी जल्दी। अब फीस किसने दी है, किसने ना, ना बताती तो ही ठीक था। ओहो, ये भी खाब ले रही है। सारी बात थोड़ी ना बताई सै, बस इतनी तो बताई सै, अक उसने फीस भरी है। तो और के बताऊं? वो जो तने बेरा सै, हमने ना बेरा। वाह भाभी, बहुत आगे चाल रही है। मन्ने न्यू ना बेरा था, अक तेरी भी सोच माँ की ज्यूं इतनी घटिया है। ए ठीक सै, जा, दिमाग ना खा मेरा, काम करण दे, तेरी जरूरत कोनी मन्ने। आई उरे, सीधी बड़े थी, अक मैं इसकी मेर ल्यूंगी। मैं तो चाहूँ ए ना थी कॉलेज में जावे। गर्मी इतनी हो रही सै, कितना ही पाणी पी ल्यो, तिस ना बुझती। अर देख, कै बै न्यू कह ली, यही बोरी नै आली राख्या करो, पाणी सीळा रह्या रहवै। के हो गया माँ? हाँ, ये बोरी पै पाणी गेर दिया करो माड़ा सा, ठंडे का पाणी सीळा हो जा। ए ठीक सै माँ, पाणी नै छोड़ तू, तन्नै चिंता है कोनी किमे भी? के बात होगी बे चिंता की? वा छोरी फेर त्यार होकै कॉलेज में गई। ए बेबे, इबी का यो एडमिशन फुक गया, जावै तो गई है, क्यूकर रोकूं इसनै? मन्नै ना बेरा माँ, मैं कती राजी कोनी उसकै कॉलेज में जाण में, किमे तो करणा पड़ेगा। तो तू के सोचै सै, मैं राजी सूं? मेरे मन में लाड्डू फूटै सै जब या कॉलेज में जा है। हाँ माँ, एक बात तो हो सकै सै। बता। वो तो बाबू नाटै कोनी है। माँ, एक काम तो हो सकै सै, तू बाबू के दिमाग में न्यू बाड़ दे अक या छोरा तै मिलण जावै सै, फिर तो टाल हो जाएगी इसकी। ए तन्नै न्यू बेरा सै ना, तेरा बाबू मेरे हाड्डां नै तोड़ देगा। तू के चाहवै सै, अक बुढ़ापे में मेरे हाड टूटैं? आए माँ, तो फिर मैं के करूँ? मैं क्यूकर कह दूँ बाबू नै? तू ये काम कर ले नै, जो तू मन्नै बतावै सै, यो काम तू क्यों ना कर लेती? तू सुरेश नै कह दे, वो तो नया खून सै, our new कह्या करैं, नया नया बाळक तो बहू की सारी बात मानै सै। माँ, मेरी तो वो एक भी ना मानै, पर हाँ, हो सकै है या मान ले। फिर तू कोशिश करके तो देख, के बेरा बात बण्या जा। हाँ, ठीक कह सै, न्यू कहूंगी, छोरी की जात सै, अपणी बेइज्जती हो जाएगी। एक काम कर, वो न्यू कह्या करैं ना, शुरुआत तू कर दे, सिरै मैं चढ़ा दूंगी फिर। ठीक सै तो, आज आण दे उसनै, मैं बात करूंगी उसतै। ठीक सै, जा, चाय बणा ले, बढ़िया ही बणा ले, अपण दोनों पीवांगे। पहले पाणी तो पी ले बे। ए, चल ठीक सै, ले पाणी पी ल्यूं सूं। बाबू। हाँ बेटा। इब तक ना भरवाई सै खाट, परसों कह्या था तू। ए बाण ल्याऊंगा जद भरवाऊंगा। ठीक सै बाबू, मैं तो कॉलेज जाऊँ हूँ। ठीक सै बेटा जा, अर मेरी बात सुण, राह सर जाणा अर राह सर आणा। बाबू, मैं समझ गई थम के कह रहे हो, अर थम चिंता ना करो, राह सिर जाऊंगी अर राह सिर आऊंगी। ठीक सै बेटी, मेरी पगड़ी का ख्याल रखिए। हाँ बाबू, मत चिंता करो। हाँ ठीक सै, जा बेटा। के बतलाण लाग रहे हो बाबू बेटी? किमे ना भाई। प्रिया, ले बेबे, तेरे खातर फोन ल्याया हूँ मैं। फोन? हाँ। पर मन्नै फोन की के जरूरत? ए, ऑनलाइन पढ़ाई में काम आ जाएगा तेरे यो। ए बेटी, राख ले, तेरै काम आवैगा, इसा तो ये लेके देणी सै। ना बाबू, न्यू क्यां तै कहो हो, भाई मेरे बारे में बहुत सोचै है। ठीक है बेबे, उरे बातां में लागी रहोगी के? जा, कॉलेज में लेट होण लाग रही है। ठीक सै भाई। ठीक सै, जा। ले बाबू, खुलवा दूं तेरे गेल्यां लाग कै। भाई, न्यू करिए। हाँ। आज जाके नै बाण दिए, खाट भर दें। ठीक सै बाबू। ठीक करया भाई नै फोन ल्या दिया, घणी मदद मिल जाए इसतै, नहीं तो कदे किसे तै पूछणी पड़ती, कदे किसे तै। अरे, या तो प्रिया बैठी है, या एकली के करै उरै? चल, बात करां इसतै। प्रिया। विक्की। किस तरह अकेली बैठी है? बस न्यू ए, पढ़ूं थी। घर में तो इसा ही टाइम लागै है अर पेपर नजदीक आ रहे हैं। घर में टाइम क्यों कोन लागै? विक्की, मेरे घर की सिचुएशन कुछ इसी है बस, के बूझेगा ही। के बात भाई? मैं बिन माँ बाप की बेटी हूँ। हाँ, मन्नै मेरे काका नै पाली पोसी है और मेरी पढ़ाई लिखाई, सारा खर्चा वो ही लगाण लाग रहा है। पर मेरी काकी और मेरी भाभी मेरी पढ़ाई के बिल्कुल खिलाफ हैं। वे ना चाहती कि मैं पढ़ाई करूँ भी, तो बस जै म्हारे घर में तो घर का काम ही कर पाऊँ हूँ, कॉलेज में आके पढ़ लूँ। अच्छा, सॉरी यार। कोई बात ना, तन्नै के बेरा थोड़ी था। अच्छा, कब आया? बस क्लास ली थी, निकलूं था, फिर मन्नै तो दिख गई बैठी। मैं चल प्रिया तै मिल ल्यां एक बार। अच्छा, यो तो तन्नै ठीक करया विक्की। प्रिया, बस एक बात बताऊं? हाँ, बताओ। मेरा भी इस दुनिया में कोई कोनी। न्यू किस तरह बोल रहा है विक्की? सही कहूँ हूँ, बचपन में मेरे माँ बाप गुजर गए थे मन्नै छोड़ के। विक्की, मन्नै बेरा ना था, माफ कर दे। वो तो कोई बात कोनी, मन्नै भी तो कोनी बेरा था यार इस बात का, तेरे माँ बाप कोनी। फिर किसके धोरै रह्या करो? रहूँ किसके धोरै हूँ? दिन में कॉलेज करूँ हूँ, रात में अपना जॉब करूँ हूँ। विक्की, यही सबसे अच्छी बात है। घर कुणबा में पलण बढ़ण तै बढ़िया तो खुद के पैरां पे खड़ा होके इंसान खुद के लिए कुछ कर ले, कम से कम किसे के एहसान तो ना रहवे। प्रिया, तन्नै बुरा नहीं लागै तो एक बात बोलूं? हाँ, हाँ, बोल। देख प्रिया, तेरा भी इस दुनिया में कोई कोनी, अर मेरा भी कोई कोनी। तू मेरे तै शादी कर ले। विक्की, विक्की, तन्नै बेरा है, अगर माँ बाप इस दुनिया में होते ना, तो मैं कोई भी फैसला ले लेती, अपने माँ बाप तै बता देती, पर मैं अपने काका काकी तै किस तरह कहूँगी? विक्की, मन्नै भी तेरे तै बहुत प्यार है, लेकिन मैं अपने घर कां के आगे मजबूर हूँ, मैं कुछ कह ना सकती। के करूँ, बता? प्रिया, मैं अनाथ जरूर हूँ, पर मैं खुद के पैरां पे खड़ा हूँ अर एक स्टैंड बना राख्या मन्नै अपना। और रही बात जॉब की, फिलहाल तो मैं एक पार्ट टाइम जॉब करूँ हूँ और बहुत जल्दी मेरा जॉब का फाइनल भी डिसीजन हो जाएगा दूसरी का। हाँ विक्की, यो तो मन्नै बेरा है, पर मैं किस तरियां कहूँ अपने घर कां नै? फिर तू तो कह्या करती कि तेरा काका और तेरा भाई तेरी बहुत मदद करे हैं, तेरे खातर हर चीज में रेडी रहे हैं वे। हाँ विक्की, या तो मैं अब भी कहूँ हूँ, मेरा काका और मेरा भाई मन्नै बहुत समझे है, बहुत साथ देवे है मेरा। तो उन तै बात कर ले एक बार, बता दे मेरे बारे में। ठीक सै विक्की, मैं कोशिश करूँगी कि अपने काका नै और अपने भाई नै समझा सकूँ। बाकी विक्की, मैं तन्नै कोई फाइनल डिसीजन ना दे सकती, मन्नै माफ कर दिए। बता, नू कोनी हौदी भर दे, ये गां पी ले तो। सुणै सै के? हाँ। मन्नै तेरे तै एक जरूरी बात करणी सै। बोल। मैं न्यू कहूँ थी कि प्रिया का कॉलेज छुड़वा दे इब। क्यों, के हो गया? क्यों, होवै के था? ब्याहण लायक हो रही सै, ब्याह कोनी करणा? ये पढ़दी आच्छी कोनी लागदी के थमनै या? तन्नै ना बेरा, माँ बतावै थी, ऊकी फीस एक छोरा नै दी सै। मन्नै ही बेरा है या बात तो, अर मन्नै बेरा थारी सोच कड़ै तक है। फिर के गलत सोचां सां, छोरी की जात सै, न्यू छोरां तै बतलाया करैं, अक उसकी फीस देण नै भी तैयार हो गया वो। थारी तो सोच हो रही है छोटी, अर गेल मेरी करणा चाहो हो। थम उस छोरी नै पढ़ण द्योगे, कोनी पढ़ण द्यो? एक बात बताऊं, जद उलाहणे आवैंगे ना घर नै, तेरी ये नाड़ नीची होवेगी, देख लिए। कित्ते उलाहणे कोनी लेके आंदी, इतना तो भरोसा है मन्नै मेरी बेबे पे। ठीक सै, तन्नै वा ए अच्छी लागै है ना, उसे पे भरोसा है, मैं तो न्यू ही बोलूं सूं। तू फालतू ना बोल्या कर, एक तो छोरी खातर आच्छा नी बोल्या जांदा नै, तो भुंडा ही मत बोल्या करो। ठीक सै, जब कर लेगी ना किमे कांड, जब घेटी में गूठा दे दे रोइए तू। ठीक सै, वा भी देख ल्यांगे। घेटी में गूठा देण आली। अरे डिम्पल। हाँ माँ। ये थोड़े बखत तै क्यों ना तार लिए थे, इन लत्यां का रंग उतर जाएगा। ए माँ, कोनी ध्यान रही, मेरा तो दिमाग के ठिकाणे कोनी। अच्छा, मन्नै न्यू बता, तन्नै उस सुरेश तै किमे बात करी कि ना करी? कर ली, सारी समझाई उसतै, पर उसकै समझ में ना आवै। हाँ, यो भी कती न्यू का न्यू अपने बाबू पै जा रह्या सै। इसकै भी कोई फर्क नहीं पड़ता, किमे कह ल्यो चाहे। फिर माँ, मैं के करूँ तो? मन्नै तो खूब समझाया, अक स्याणा छोरी की जात सै, किमे नाम धरवा देगी, मत जाण दे बाहर, पर मान्या ए तो कोनी। माणस की ढाळा तो मन्नै भी भतेरी कह ली तेरे बाबू तै, पर ना, इसी आंख्यां पै पट्टी बांध रह्या है, अक म्हारी तै छोरी में कोई कमी कोन्या। के बेरा माँ, हर में कमी दिखै सबनै, उसमें तो किसे नै कमी कोनी दिखती। कोई बात ना, नाम रोशन कर जाएगी जब आप बेरा पट जाएगा। फेर भी माँ, अपणी ए बदनामी है, पाछै के रह जाएगा? पर क्यूकर बताऊं जब ना ए कोई मानै तै। ठीक सै माँ, मैं तो आज पाछै किसे नै किमे कहूँ ए कोनी, करण दे अपणी मर्जी। हम किमे कहवांगे, तै न्यू कहवांगे देख कै सुहाण कोन्या। ठीक सै माँ, मैं तो मेरा काम करया करूँगी आगे तै, किसे नै किमे ना कहूँ, ना उस महाराणी नै किमे कहूँ, ना तेरा बेटा नै कहूँ, ना बाबू नै। अच्छा, मन्नै न्यू बता, बाखर बे दिया था? ए माँ, मेरा तो दिमाग तै उतर गई। ठीक सै, बेरा ना तू भी कौन सी दुनिया में रह सै, लत्यां की तह कर ले, मैं बे दूं सूं बाखर तै। ठीक सै। आ जा अंदर। नहीं, अंदर नहीं यार, मैं पहले ही लेट हो रहा हूँ प्रिया, पता है तन्नै। माँ बाबू तै भी मिल लेते। फिर मिल लूंगा कभी, हैं? अब ठीक है। निकलूं मैं, हैं? ठीक। ये छोरा गेल आई सै, मन्नै तो लागै वो ए छोरा सै जिसनै इसकी फीस भरी थी। आज देखिए तू। विक्की, वैसे यो घर का आगा आकर बिना चाय पिए जा रहे हो, मन्नै तो अच्छा लाग नहीं रहा। प्रिया, आणा जाणा लगा ही रहेगा अब तो, फिर मिलांगे आराम तै, तन्नै बेरा मैं जॉब पर लेट हो जाऊंगा। ठीक है। ठीक। हाँ, रोटी खा ली? हाँ भाभी, खा ली। कोई काम था? ना, किमे काम कोनी था। चल, घेर कानी चल। घेर कानी? के काम सै? माँ बाबू बुलावै सै, किमे बात करनी है तेरे तै। मेरे तै बात करनी है? हाँ। चल भाभी। चल। भाई, मन्ने तो या बहू को है नी, एक भी बात साच्ची कोनी लागदी इसकी। हाँ, बहू के तो दिमाग में फर्क हो लिया, झूठ बोलेगी। जो देख्या सै वो ही कह्या बहू ने। हाँ, देख्या सै। ले बाबू, या आगी प्रिया, इससे वो पूछ ले। प्रिया, बैठ एक बार पहले तो। क्या हो गया? तुम सारे इकट्ठे क्यूकर हो रहे हो? आए, या तेरी भाभी कहवै है, या बात साची है? तो बात तो बताओ बाबू, कौन सी बात? या किसी जाण बावली बन रही सै, जणू इन्ने किसी बात का बेरा ही कोन्या। माँ, मन्ने सच में ही किसी बात का ना बेरा। भाभी, क्या हो गया? बता दे ना, किस छोरा गेल आई थी तू? अच्छा, हाँ बाबू, जिसने मेरी कॉलेज की फीस भरी थी ना, आज वो ही मन्ने घर ने छोड़ के गया था। देख लियो, मैं कहूँ थी ना, वाए बात होगी, इब वो छोरा घर ताईं भी आ लिया। तो फिर इसमें कौन सी बड्डी बात होगी? अरे बेबे, तू नू बता, आज बस में क्यां तै कोनी आई तू? भाई, बस लिकड़ गई थी और मेरी तबीयत भी खराब थी, ज्यांतै वो छोड़ गया। अच्छा, छोड़ गया, बाहर की बाहर क्यों छोड़ गया, भीतर क्यों ना आया वो? भाभी, पहली बात तो मुंह संभाल के बोल। अरे एक बात बता, जब तन्ने हम देखे तो म्हारी बात क्यों ना सुनी? बाबू, मन्ने कही थी उसतै कि चाल घर नै माँ बाबू तै भी मिल लिए, चाय पी जिए। नू बोला, ना प्रिया, मैं फेर आऊंगा, इब ना आऊं। बेटी, तन्ने गलती करी, वो घरां ए ल्याणा था, कम तै कम इनका शक तो मिट जे रे। बाबू, मन्ने सच में कही थी उसतै, पर उसने मेरी बात ए ना मानी। अर भाभी, जब तन्ने वो देख्या तो तू आई क्यों कोनी मेरे धोरै? ए, इतना सच्चा था तो घर ताईं क्यों ना आया? माँ। जद नू कहण लग रही, आया कोनी वो। क्यों? पां कट्टे थे उसके घर के भीतर आण ती आणा? माँ, उसने लेट हो रही थी, वो कॉलेज में पढ़ने के साथ साथ जॉब भी करे है, उसने ड्यूटी जाना था। हाँ, कॉलेज तै आड़े ताईं आया जब लेट ना होया, भीतर आण में लेट होवै था वो। क्यों बातां ने बनाण लाग रही सै? सारी बातां का बेरा सै हमने। माँ। जब तन्ने पात्या घालै सै तू। तो क्यों छोरी के गले पड़ रही सै? क्यों क्या छोड़ण आ गया तो? तन्ने तो जब बेरा पटेगा, जब या मुंह पर कालख पोत के जा लेगी। इतने तेरी आँख ना खुलै। माँ, किमे तो सोच ले, के बोलण लाग रही तू? माँ तो सच बोलै सै, थारे समझ में ना आती या बात। माँ। रोवै सै और फंड करके दिखा दे है, दोनों बाबू बेटा अपने पिंगल जाओ सो। पिंगल जाओ। घणी मुंह तै बाहर बाहर ना बोलै, छोरी ने किमे नहीं कह देगी। इब तो मैं ये कहूँ सूं, जब दुनिया थूकण लग जाएगी ना, थारी जब आँख खोलेंगी। आँख तो जद भी खुलेगी, जद या पढ़ लिख के बड़ी अफसर लाग जाएगी। थारे तै समझाणा कोई फायदा ना सै। ठीक सै, चल बेटी, अपणा काम करां सां। ये तो ठाली सै, काम तो सै कोनी किमे। हाँ, जा, जा। अरे बकवास। बेटी, मैं तन्ने कहूँ था नी, इसी कुसी बात ना करिए, ये मन्ने जीण कोनी देवै इब। बाबू, छोरी ने किमे इसा उसा कोनी करया, मन्ने मेरी बेबे पे पूरा भरोसा है, कदे कोई गलत कदम कोनी ठावै या। अरे भरोसा तो मन्ने भी है, पर इस तेरी माँ ने, तेरी बन्नो ने कौन समझावै? बाबू, इनका तो दिमाग में जो भूत बड़ रहा है ना, वो कोई नहीं काढ सकता। बेटी, इनका शक मिट ए दे एक दिन। बाबू, एक बात कहूँ, जन्म देण आले माँ बाप की होड़ कोई ना कर सकता। ए बेटी के सिर पे जिसा जन्म देण आले माँ बाप का साया रहे ना, उसा किसे का ना रहता। ए बेटी, इसी बात क्यों करे है? बाबू, देख ले, उन दोनों ने छोरी के मन में भी जहर भर दिया। भाई, कड़ै जावां रे, इब देख, या छोरी के कहेगी रे? भाई। विक्की आज भी कॉलेज ना आया, एक बार फिर फोन ट्राई करके देखूंगी। Phone switch off. आज पूरा एक हफ्ता हो लिया, ना एक बार भी बात हुई है और ना कॉलेज आ रहा। के हो गया प्रिया? माँ बाबू भी तो छोड़ के चले गए तन्ने, यो भी चला गया। प्रिया। विक्की। अरे, के हो गया? के होया था? तन्ने बेरा भी ना है के? पूरा एक हफ्ता हो गया, ना तेरा फोन लगता, ना कॉलेज आता। चुप हो पहले तो, रोवै ना। तन्नै बेरा, मन्नै तेरे तै जिक्रा करया था ना जॉब का, 7 दिन हो गए मैं जॉब पर आया, फोन बंद करवा रखा था उनने। मतलब तेरी नौकरी लग गई? नौकरी पक्की होगी रिया, गाड़ी भी ले ली मैंने। Congratulation Vicky. Thank you प्रिया। और मैं तो तन्नै सरप्राइज देण आऊँ था यार, तू उरे गेट पे बैठी मिल गई। अच्छा सुन मेरी बात, इब ना घर क्यां तै बात कर ले ब्याह की। हाँ विक्की, अब तो मैं अपणे बाबू नै कह सकूँ हूँ कि मैं तेरे तै ब्याह करूँगी। ठीक सै तो प्रिया, इब जा तू घर नै और जाके ना जल्दी खुशखबरी सुणाइए मन्नै। ठीक सै। ठीक है ना? बाबू, वो मेरा काका सतबीर आण की कहवै था, के काम हो गया इसा? अरे वो छोरा देखण की कहवै था प्रिया खातर। अच्छा। मैं हाले घरां करके बात है, फिर बताऊंगा। कहवै था आण की, आया कोनी ताई। ना, सही है बाबू, इब्बे देखण लागांगे ना, जब्बे जाके छोरा जचेगा कोई। बात तो ठीक सै भाई, न्यू आपां नै ओम थोड़ी करनी है छोरी। हाँ, 100 जगह देखां, जब एक जगह पसंद आवैगा। हाँ, ठीक बात है भाई। कै एक बजे सी कहवै था आण की? भाई, कहवै तो था आण की, देखो ले कुआं सी का आवैगा। ले, यो आ ए गया। जा कुर्सी लिया तेरे काका खातर। काका राम राम। राम राम, राम। और बस सतबीर? बस ठीक सै भाई। सुथरा चल रहा काम हाँ, धाम? सुथरा। फिर भगवान की दया से बढ़िया चल रहा सब। चलो, हाँ। ठीक ए चलना चाहिए भाई। ठीक ए चल रहा। हाँ भाई, प्रिया खातर एक रिश्ता देख्या मन्नै। भाई जाए तो बुला मन्नै। के करै है छोरा? छोरा भाई जमींदारा करै है। के बात काका, नौकरी कोनी लाग रहा छोरा? ना भाई, जमींदारा करै है। फिर भाई सतबीर, यो के रिश्ता देख्या तन्नै? सरकारी नहीं तो कम तै कम प्राइवेट धंधा तो सुथरा करता हो। भाई, बिना माँ बाप की छोरी नै तो इसा ही मिलेगा भाई। के बात भाई, बिना माँ बाप की कुकर सै? हमें कोनी उसके किमे? काका, हाँ। मन्नै तो अपणी सगी बेबे तै ही बढ़ के है प्रिया। भाई, काका ताऊ तो काका ताऊ हो सै, और गांव नै सबनै बेरा सै उसका माँ बाप मर रहे सैं। भाई, सबकी सोच अलग अलग हो है, फिर हमनै के लेणा है दुनिया तै? इन बातां छोड़ तू, चाय बणवा दूं तेरे खातर? ना भाई, खेत कानी गेड़ा मार के फिर पीवांगे आता जाता। चलो कोई नहीं, मार आ गेड़ा पर, आंदा जांदा रहा कर। हाँ भाई, ठीक। देख ले बस सुरेश, यो तेरा काका सतबीर भी के कह। डिम्पल, ए डिम्पल, एक गिलास पाणी ले आइए। मैं न्यू कहूँ थी, वो सतबीर के काम आया था? वो प्रिया के रिश्ता खातर आया था। अच्छा, के रह्या फेर? रहवा के था, छोरा जमींदारा करै है। जमींदारा करै सै? बढ़िया ही बात सै, जे भी जमींदारा करै है तो के बात होगी? तन्नै न्यू कोनी बेरा अपणी प्रिया कितनी पढ़ रही है। अच्छा, किसी बात करै सै? अपणे छोरे का ब्याह करया, जब या भी तो पढ़ै थी, और ईका भी तो ब्याह होया जमींदार के। ना, ना, मैं कोनी ब्याहूँ खेती बाड़ी आळा कै। किते सुथरा धंधा करदा हो, किते नौकरी लाग रहा हो, उसका ब्याह करांगे। ओहो, ऊके खातर तो आसमान में तै उतरेगा कोई। फिर बाबू, ब्याह तो करणा ही है, कर कुरा के होए कोड़ नै। फिर कुएं में गिरनी सै के वा, किते जमींदार सां मैं, और जमींदार ए कै ब्याही जागी। इतना कोई ढंग का छोरा नहीं पांदा, इतना मैं तो करूँ कोनी रिश्ता। थाम तो दोनों है ना, उन्नै टपाण पे उतर रही हो। तो वो ढंग का किसा हो है, वो बता दे तू मन्नै। एक बात बता, तेरे काका सतबीर नै के बैर था? वो भी तो हिसाब सिर का रिश्ता लेके आया होगा। अक ऊके दिमाग में फर्क हो लिया? दिमाग में फर्क उसकै तो कोनी हो रहा माँ, थारै जरूर लाग गया माँ। थमनै न्यू बेरा छोरी कितनी पढ़ रही है? तामे आपस में क्यों घुलो हो भाई? छोरी नै लेण दे, उसे पूछ लेंगे, उसका के फैसला है। अच्छा, इब या नई रीत और काढ दे। अक छोरियां के ब्याह के फैसले भी उन तै बूझ बूझ के लिए जांगे। प्रिया, बैठ, बैठ। बैठ जी। के हो गया? आए, तेरा काका सतबीर आया था, तेरे रिश्ते की बात करण। रिश्ते की बात करण? हाँ। बाबू, मन्नै आप तै एक बात करनी थी। बता बे। बाबू, मन्नै एक लड़का पसंद है अर मन्नै उससे तै ब्याह करना है। ए, मन्नै बेरा सै तन्नै कौण पसंद सै। तन्नै वो ए छोरा पसंद सै ना जो तन्नै छोड़ छोड़ के जाया करै। तो भाभी, उसमें खराबी के है? बाबू, पहला तो वो प्राइवेट नौकरी करया करता, अर इब तो सरकारी नौकरी लाग गया। बाबू, बहुत इज्जतदार घर तै है वो। वो तो इज्जतदार सै, म्हारै इज्जत कोन्या बस। अरे फिर इसने कौन सी तार दी? घरां ए बताई होगी बात है। कसर भी के छोड़ दी? माँ, और सी होंदी नै, घर क्यां नै बेरा भी कोनी पाटण दे। यो भला मनाओ अक छोरी नै घरां बता दी सारी बात। या ए तो इसकी प्लानिंग थी, अक बता के साफ सुथरी बण जा तू। ना भाभी, इसा उसा ना है वो। बाबू, वो मन्नै बहुत खुश रखेगा, मैं कह रही हूँ ना आप तै। बेटी, मन्नै तेरी सारी बात सुन ली। मेरी बात सुणे, छोरा सरकारी नौकरी लाग रहा है, सुथरा घर बार होगा तो कर देंगे अपना, के करना तो सै अपना ब्याह इसका। हाँ, इन्ने कह दी अर तमने मान ली अक सुथरा सै वो तै। बाबू, तू एक बार मिल ले ना उसतै। बेटी, नू कर, उसने अपने घर आए बुला ले, मैं बात करूंगा उससे। ठीक सै बाबू। और तू जाके तेरा काम कर ले। आखिर में चालणी इस घर में इस्से की सै, हम तो न्यू फालतू फिरां सां। बेटी, तू इसकी बात में घणा ध्यान ना देवा, तू फोन मिला और छोरे ने बुला उरे। ठीक सै बाबू, देख लेंगे। बेटा, जो तन्ने बात बताई है नी, मेरे तो सारी समझ में आगी। हाँ, आड़े बैठे बैठे समझ में आगी। छोरी का रिश्ता करे सै, कोए गाय भैंस का व्यापार ना करता। धोरै जा के ना सारी तसल्ली कर के, के घर बार सै। अरे फिर मैं पागल सूं के? घरां जाऊंगा, देखूंगा, सारे तै बतला बतलू के फिर करूंगा रिश्ता। अंकल जी, जितनी बात बताई है ना, उनमें एक भी बात की आपने हेर फेर कोनी पावे। आप गाम में जाकर बढ़िया ढाल तै तसल्ली कर लो। वो बात कोनी बेटा, बात तेरी भी जायज सै, पर एक बार घर क्यां तै तो बात करनी पड़े है। हाँ, बिल्कुल सही बात है जी। अरे बाबू, सासू ससुरा इसके सै कोनी, क्यूकर घर संभालेगी एकली या? बेटी, यो खुद नौकरी लग रहा और अपने प्रिया पढ़ रही। और अपना भी तो घर सारा संभाल रही थी या पढ़ाई के गेले गेले। हाँ, बेरा सै हमने, आड़े तो हम सां अच्छे माड़े की बताणिया, उड़े कौन सै आगे पाछे? आंटी, इस बात की टेंशन ना लो, म्हारे घर में काम ए के है, हम दोनों रल मिल के कर लिया करांगे। किमे दिक्कत आओगी तो सही करो, गलत करो, इसका है सब किमे। देख, छोरे ने के समझदारी की बात करी है। हाँ, मन्ने दुनियादारी ए देखी सै, करणी में कथनी में बहुत घणा अंतर हो सै। अरे बाबू, काल ने किमे बात हो जा ने, फिर म्हारे तै उलाहना मत दियो। बेटी, नू के माणस के मैं बड़ के लिकड़ा जा है, आगे के आगे देखी जागी, और बाकी प्रिया की किस्मत है। ठीक है अंकल जी, चालूं मैं, लेट हो जाऊंगा फिर। चलो बेटा, छोड़ दे। आखिर ने अपने मन की करके मानी सै। शर्म लिहाज तो सै ना, बेशर्म के। ठीक है अंकल जी, आपका जो भी फैसला हो, मन्ने बता दियो। कोई बात कोनी बेटा, तम आपस में पसंद करो हो और मन्ने मेरी बेटी पे पूरा भरोसा है, और कोई भी फैसला लेवे, गलत नहीं करे। अंकल जी, मैं तो देखो एक ही चीज की गारंटी ले सकूं हूँ, मैं प्रिया की आंख में कदे आंसू कोनी आण दूंगा। बेटा, हमने तेरे ते याए उम्मीद सै। ठीक है अंकल जी, चालूं मैं। ठीक है बेटा, और वहाँ सुथरी सी तारीख काढ के तेरा ब्याह टेक देंगे। ठीक है अंकल। आराम तै जाइए बेटा। बाबू, देख, अपनी प्रिया की किस्मत कितनी अच्छी है, बिना धक्के खाए अर इसा सुथरा छोरा मिल गया। ठीक कहो बेटा, मेरा सर पर तो भी बोझ उतर गया। मेरा तो यो ही फर्ज रह रहा था, अपनी प्रिया ने कोई सुथरा छोरा मिल जे और आपको सुथरी बसो। बाबू, मैं भी तड़के पंडित धोरे जाके और कोई सुथरी सी तारीख कढा ल्याऊंगा। हाँ, ठीक सै बेटा। हाँ। सारे काम सुथरे करने हैं, अपनी बेटी जमा खुश रखनी है अपन। हाँ बाबू। कल ना अपन उलाहना नहीं हो जी। ना। चाह तो तन्ने तेरे की तरियां बढ़िया बना रखी है। एक बात कहूँ? माँ ने अर भाभी ने न्यू बेरा है कि मैं अपनी मर्जी ते ब्याह करके बहुत खुश हूँ और बहुत सुखी भी हूँ, पर फिर भी देख लो, इब तक मुंह फुला राख्या है, ना मेरे ते बात करती, और जब मैं आगे ते चला के फोन भी कर ल्यूँ ना, तो फोन भी ना लेती। स्याणी, तन्ने एक बात का बेरा है, वे तो चाहवें ही थे कि तेरा ब्याह किसी बढ़िया घर में ना हो, पर फिर भी अगले करें के, हो गया, या तेरी मेरी किस्मत थी जो तै मेरे आगी। या तो है, मैंने आप तै कही थी ना, अक मेरा बाबू और भाई मेरा बहुत साथ दे हैं, उनने बेरा है कि मैं कदे भी कोई गलत कदम ना ठाऊं, ना कदे कोई गलत फैसला लूं। वो तो मन्ने उसे दिन दिख गया सी, मैं गया था, बुलाया था तन्ने मिलण खातर पापा के। बस मैं नू चाहूँ हूँ कि काकी और भाभी भी मन्ने जल्दी ए बोलण लाग जा। सुन, एक काम कर, तन्ने घणी याद आवे ना, तो एक बार जाके फोन कर ले उनके धोरे। के फायदा फोन करण का? भाई अर बाबू तै तो बात हो ही गई थी सुबह, बाबू की थोड़ी तबीयत भी खराब सै, अर काकी अर भाभी तो बात करें ही ना गी। इन्हें धर दे, और एक बार कर ले फोन फिर भी, ठीक है? वे बात करें तो अच्छी बात है, नहीं करें तो बाबू का हालचाल पूछ लिए इस बहाने। ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, मेरा जाण का भी जी कर रहा है, बाबू तै मिल आऊंगी, ले चालियो ना। चाल पड़ांगे तो फिर, माड़ा मन क्यों करे है? ठीक सै। तो फिर काम कर ले थोड़ा बहुत, जाइए संगवा ले। ले फोन दे जा मुझे। प्रिया का फोन, या के कहेगी, मैं तो को उठाऊं ना। भाई तो फोन ही ना ठा रहा, फिर करूँ एक बार। फेर कर दिया इसने तो। उसने दे के आऊं, बूझ लेगा के कहवै सै। सुणे सै के? हाँ। ले, प्रिया का फोन आ रहा है, बूझ ले के कहै। तो तू उठा ले रे। मन्ने को बात करनी ना उसते, तू ही बूझ ले। हेलो। हाँ बेबे। हाँ भाई, बाबू ठीक सै? बेबे, ठीक तो के सै, दवाइयां का असर रह है, इतने तो ठीक सै, नहीं तो फेर वाए हालत हो जावै है। अच्छा भाई, मैं नू सोचूं थी मिल जाऊं एक दिन बाबू तै। बेबे, यो तो तन्ने ठीक सोच्या, बाबू की हालत ऊं भी घणी खराब हो रही है, अर आके मिल जा एक बार। ठीक सै तो भाई, मैं आज जाऊं तेरा जीजा ने लेके। ठीक सै बेबे, आ जा। ठीक सै। भाई तो नू कहे बाबू की हालत ज्यादा खराब है, मैं मिल आऊं बाबू तै। ले, धर दिए भीतर। आण की कहवै थी के वा? हाँ। अर तू भी नाट कोन सक्या, अक के करेगी आके? तो बाबू की तबीयत खराब हो रही, आके मिल जावेगी छोरी। हाँ, वा हाथ लगावेगी आके ने, मिल जा के। यही काम सै थमने तो। ब्याह तै पहले भी थारी तो ये बात थी, अर इब भी ये। सुणे है के? हाँ। मेरी भाई तै बात हुई थी। अच्छा, के कहो था? वो तो न्यू कहे, बाबू की तबीयत में कती भी आराम ना मिल रहा, दवाई ले इतना ठीक रहे है, और दवाइयां का असर खत्म होती फेर वाए हालत हो जाए है। मैं न्यू कहूँ थी, मिला ल्यूं ना बाबू तै आज। चल, चल पड़ांगे। ठीक सै, आ जाओ, लत्ते बदल लो। चल। काका, देख ना, क्यूकर हो गया यो। हिम्मत रख भाई, कोई बात ना, क्यों हो गया, हो गया। सबेरे सुथरी ढाल रोटी खाई थी, अर प्रिया भी कहो थी, अक भाई, मैं आके मिलूंगी बाबू तै। हाँ, थोड़ी सी हिम्मत बना भाई, हिम्मत रख। हमने तो देवर दिखाण में भी कसर ना घाली, पर ये तो संभाला सा ही ले रहा था केरा, गाँव ठीक होता आवे था। माँ, न्यू ना करे, जे तू न्यू करेगी तो हमने कौन संभालेगा? चुप हो जा। एक न्यू बेरा था अक न्यू छोड़ के चल्या जागा। माँ, संभाल बस खुद ने बे। भाई। क्यूकर संभाला? प्रिया। ये सब क्या हो गया? बाबू, बाबू, बेबे, बाबू। संभाल। भाई, तू तो न्यू कहता ना, बाबू एकदम ठीक सै। बाबू को लेना आ गया। बाबू, बाबू देख ना। भाई। क्यों बंद कर रही सै? खड़ी हो। ये तू रोण के ढोंग करे है? जब तै तेरा ब्याह होया ना, म्हारे घर में कुछ भी ठीक कोनी। के करण आई है तू रे? भाभी, के बोलण लाग रही है तू? ठीक कहूँ सूं मैं, जा चली जा उरे तै। अरे इसकी क्या गलती है इसमें? और किसकी गलती है? इसा की गलती है। जिस दिन तै घर तै गया, उस दिन तै बाबू पे मर पड़ा था। हाथ मत लगाओ मेरा। माँ। इसके ब्याह ने तो 6 महीने होए हैं, अर बाबू तो इब 10 दिन तै बीमार होया है, इसमें इसका के कसूर है बेचारी का? पहले तो अपने माँ बाप ने खागी, इब अपने काका ने खागी। मेरी आंख्यां आगे तै चली जा। काकी, इसमें मेरी खड़ी हो, माँ ने के कही सै? तन्ने सुनती कोन्या, लिकड़ आ ले तै, हमने जरूरत ना सै तेरी। ना बेबे। काकी, मेरी बात सुन ले। तेरे समझ में कोन्या आमती। प्रिया, बहुत हो लिया, इब सहन कोनी हो, ठीक है? अरे इब है भी कौन तेरा इस घर में, जब बाप गया तो? चल, कोई जरूरत कोनी उरे रहने की। आई हमारे जख्मां पे नमक छिड़कण ताई रे। इसने करया के था माँ? कम तै कम हालात तो देख लो घर में के चाल रही है। तन्ने तेरे बाबू के दाग देना हो ना तो दे दे, और ना देना हो तो भी चला जाओ की गैल्या। माँ, मन्ने तो करना ही है। इसने भी खून पी लिया, मिस्त्री बुलाना पड़ेगा। प्रिया, सुना के? हाँ। कोनी होती है ठीक, वो मिस्त्री ने भेज दूंगा मैं, मैं भी लेट हो रहा हूँ जाने खातर। ठीक सै, कोई बात ना, हो जाएगा मेरा तो टाइम पास, क्यूकरे भी। मैं न्यू कहूँ थी। हाँ। बाबू मरे पीछे ना भाई का भी फोन आना बंद हो गया ना, पहले भाई तो बात कर लिया करता। प्रिया, इब क्यों बार बार इस बात ने लेके बैठे थे? ठीक है, जिसा वे कर रहे हैं, उनने करण दे। मन्ने बेरा है, भाई एकला रह गया, भाभी अर माँ एक ओड़ ने होगी, ज्यादा फोन ना कर पाता वो। मैं आप तै न्यू कहूँ थी, घर ने जा आऊँ के एक दिन? तो बावली बात ना करया कर मेरे गैल। एक बार तेरे ते कह दी ना, बाबू जीवे था जब तक सब किमे सही था, मैं कहते ले जाया करता तने। अर इब तेरा जाण का उठै कोई फायदा कोनी, जाते फिर तने गाली बकेंगी वे। फिर के हो गया, गाली दे देंगी, सै तो मेरी अपनी है, कोई बाहर का तो ना बोलेगा। बोलण की बात कोनी, मेरे पे कोनी सुणी जा न्यू, तै सुण सकै है, ठीक है। अरे वो तो उस दिन है ना, थोड़ी स्थिति इसी थी, नहीं मैं उस दिन भी एक बात भी कोनी सुणता उनकी। बस जी, मैं तो आप तै बूझूं ही थी, न्यू था मेरा जी कर रहा था जाण का। ठीक है प्रिया, बहुत हो लिया इब। अर उस तरह भी तने क्यां की कमी थोड़ी है। मैं मानू हूँ मेरे माँ बाप कोनी, भाई तेरा बाप है, उसकी कमी कोनी पूरी कर सकता, लेकिन हर चीज़ की मौज है उरे तेरी, तने किसी चीज़ की टेंशन लेने की जरूरत कोनी। बस मेरी सुरेश कानी आत्मा कटे जा है, और तो मन्ने किसे की याद ना आती। मन्ने बेरा है, वो एकला क्यूकर घुट घुट के जी रहा होगा। तू नू ना करे, उससे फोन कर लिए, बात कर लिए, ज्यादा परेशान ना हो, मैं भी लेट हो रहा हूँ, आराम कर ले जा। हे भगवान, मेरे ना कति सिर में करड़ा दर्द हो रहा है, बेचैनी भी डर हो रही है, जणु बीपी डाउन हो रहा हो, पर के फायदा सै, कुण बूझणिया बैठा है मन्ने। दवाई गोली भी कोन्या। के हो गया बुढ़िया, सिर पकड़े क्यों पड़ी सै? हाय, मेरा तो बीपी डाउन हो रहा सै। अच्छा, फिर डॉक्टर ने बुला दूं, बीपी डाउन हो रहा सै तो? ना बेटी, गोली हो तो एक गोली दे दे। मेरा तो जी न्यू करे सै तन्ने जहर दे दूं, पेंडा छूटे मेरा भी। ए, इस जिंदगी तै तो अच्छा एक दिन जहर दे दे, वो भी बढ़िया रहेगा। मन्ने तेरा भाषण ना सुणना, काम कौन करेगा, खड़ी हो ले। हाय बहू, तू किसी बात करे सै? तेरा सुसरा जिया करता, जब तक तन्ने कदे इसी बात ना करी। फिर सुसरा जिया करता तो मन्ने के इस बुड्ढे की दाब थी? वो तो चल्या गया रकम लगवा के, अर इब तू पड़गी खाट में। यो ए काम सै हमने तो, हैं? हाय, मन्ने क्यों काढ दी? तावळ तो तेरे लाग रही थी, अक कद या छोरी घर ते लिकड़े। अर बेटी किसकी सदा घरां बैठी रही सै? उन्ने अपनी मर्जी तै कर लिया, मैं तो ब्याहण जोगी तो हो रही थी, ब्याहणी तो थी ये। ठीक सै, घणे लेक्चर ना दे, खड़ी हो, वो गोबर गेर आ। मन्ने दे दो चाय कॉफी बणा बणा के ने। ए बेबे, एक गोली दे दे, जिब भी गेर के आऊं है। जा तू, कितने तेरा गोली लाग रही, आई गोली आली। अर सुणे, कुरड़ियां पे ना बगा आइए, उन्हें पाथ आइए। ठीक सै बेबे। ठीक सै तो न्यू बोले है, जणु सारे काम आप कर देगी। देख, आज किसे किसे दिन देखने पड़ रहे सैं, बीमार होते हुए भी। बहू जब न्यू कह दे सै, अक जा, आड़े पड़ी क्यों सै, काम कर ले। ठीक कहा करता, अक रांड जीमते जी कदर कर ले, रोवेगी माथा धर के जिस दिन मर जाएगा। अर या बहू ने जड़ा सर पर चढ़ा री सै ना, ये एक दिन तने ठोकरां में रला देगी। माँ, तू गोबर ठाण ला रही, डिम्पल कित गई? भाई, कित जा थी, भीतर लोट रही सै। देख लिया माँ, सिर पर चढ़ाण का नतीजा। हाँ बेटा, यो मेरे कर्मां का फल मिल रहा सै। माँ, तन्ने एक बात याद आवै है इब? प्रिया थी जब तन्ने कदे काम नहीं करया, अर इब इस बहू आगे देख ले, सारा करणा पड़ रहा है तन्ने। हाँ बेटा, प्रिया ने तो कदे मैं बैठी भी ना ठाई, और जब भी मैं उसकी गेल्या बहुत बुरा सलूक करया करती। और देख, आंते सारा सब किमे इसके हाथ में सौंप दिया। और जब भी तेरा बाबू मरते इसने मेरी के बिरान माटी करी सै। माँ, बड्डे स्याणे एक बात ठीक कह गए हैं, सुर्ग भी उरे और नरक भी उरे। सही कह सै बेटा। अरे, मैं न्यू कहूँ सूं, तेरी बात हो जा सै प्रिया तै कदे? माँ, जिस दिन तन्ने मेरे तै अपनी कसम दी थी ना, उस्से दिन मन्ने तो प्रिया धोरै फोन करणा बंद कर दिया था। बेटा, मैं तेरे तै कसम ना दूँ, जब मैं बढ़िया थी, कम तै कम थारा बाहण भाई का तो प्यार बण्या रहवै। माँ, प्रिया के मन में तो आज भी खटास कोनी है। आज फोन कर लूँ ने, तो सबतै पहले तेरी ए पूछेगी वा। या बात तो सही कहवै है बेटा, पर वो तो बात हो जा तो मेरा जिक्र ना करिए। क्यों माँ, जिक्रा क्यों ना करूँ? बेटा, के जिक्रे करने सैं, मन्ने इसे काम मना कर राखे अक मेरा किमे जिक्रा होवै। तेरा बाबू मरया, जिब प्रिया आई, देखी नी, क्यूकर धक्के मार के काढ़ी थी हमने। माँ, छोड़ इन बातां ने तो, ले गोबर चकवा दे, मैं गोबर गेर आऊंगा। ना बेटा, देख, गोबर के हाथ मेरे होए रहे सैं, इन्हें तो मैं गेर आऊंगी। अर जा तू भीतर आराम कर ले। अर देखे, बहू तै कुछ ना कह दिए, ना तो न्यू कहेगी, रांड ने छोरा सिखा दिया। माँ, कहण जोगा तन्ने छोड़े कोन राख्या, मेरी सुणे कित है वा? सही कह सै बेटा, गलती तो सारी मेरी ए सै। ठीक सै माँ, गेर आ। एक बात पूछूं तेरे पे? हाँ, बूझ। तू जो माँ गेल्या यो कर रही है, अच्छी बात कोनी। क्यों, के कर दिया इसा मन्ने? वा काम के लागी रहवै अर तू आराम तै बैठी रहवै है। मैं बैठी सूं, मैं भी तो काम करण लाग रही हूँ, और थोड़ा बहुत कर भी लेगी तो किमे ना बिगड़ै उसका। तो उस पर हल्का फुल्का काम करवा लिया कर, इब इतनी जान ना रह रही माँ में। क्यों, जान क्यों कोनी? खावै जद तो घणा ए खावै सै वा। बाबू जाए बाद हालत देखी के हो रही है माँ की। बाबू का ही दुख सै उसनै, किसे का दुख कोनी उसनै, दाऊं ठीक सै वा। देख, तू माँ की सेवा करेगी ना, सारे तन्नै अच्छी बतावेंगे। देख, मन्नै को अच्छा बणना नै, को मेरे तै सेवा हो नै, ठीक है, तू ही कर दे उसकी सेवा। तू नहीं करेगी, मन्नै तो करनी है, बाकी तेरी मर्जी। ठीक सै, मेरी मर्जी या ए सै, आई तू खड़ा हो चल्या जा उरे तै, मेरा दिमाग ना खराब कर। न्यू बात ना बणी तो सिखा के भेज दिया, पर मैं कोन मानूं, मेरे तै ना हो इतना काम, मेरे तै को सेवा हो ना बुढ़ड़ी की, सेवा ही करती रहूं मैं, और किम्मे काम कोनी मन्नै तो। आहा, गर्मी नै भी तोड़ पाड़ राख्या सै। आसंग तो खेतां ही जाण की भी कोन्या। अर कह दे सै न्यू, भरोटे काट आइए। डिम्पल ए, ए डिम्पल ए। हाँ। ए बेटी, भरोटे काट आई सूं, सुरेश नै कह दिए मोटरसाइकिल पर धर ल्यावैगा। क्यों, तेरा के हाड भंगा हो था, तू क्यों ना ल्याई? आए, मन्नै तो घर मुश्किलां लिया सै, मेरे तै भरोटा लेके क्यूकर चल्या जागा? जुकर घर तै चाल के आई है, न्यू ए भरोटा लेके आ जांदी। ना बेबे, मेरी हिम्मत कोन्या। अर मन्नै दो रोटी ल्या दे, भूख लाग रही सै, कति काळजा लिकड़न नै हो रह्या सै। मैं न्यू कहूँ सूं, पहले काम कर, फेर रोटी मिलेंगी। जा, भरोटा लेके आ। हाय, सुरेश नै कह दिया ना, वो मोटरसाइकिल पर धर ल्यावैगा, माड़ी सी वार लागेगी, दूर का खेत सै। वो तो ना ल्यावै, वो घर नै सै ही कोनी। ठीक सै बेबे, दो रोटी ल्या दे तै, माड़ी ही खा के नै फेर ल्या दूंगी मैं भरोटा। ठीक सै, ल्याऊं सूं, पाछै गड जाइए। देख, आज अपणे घर में एक एक टूक की मोहताज हो रही सूं। कदे सारा सब कुछ मेरे हाथ में था, पर यो अपणे हाथां अपणे पायां पर कुहाड़ी मार ली। ले। आए, यो अचार धर दिया, साग कोन्या था? ना, कोनी बणाया मन्नै। तन्नै बेरा सै, मेरे तो अचार न्यू भी सेधै है, अर खटाई भी डॉक्टर नै मना कर राखी सै। तेरै रोटी कोन सेधै, इन्नै छोड़ दे। बेटी, रोटी खाए बिना तो काम ना चलता, अर छोड़े काम चलता हो तो छोड़ भी ये मिलै सै ना, चुपचाप खा ले, घणे नखरे ना करै। अर ये खा के नै भरोटे ले आइए। बेटी, दो घूंट चा और बणा ल्या दे, ये रोटी धक जावैं। मन्नै लागै तन्नै टूक भी ना खाणे, ले उरै नै दे, अर ना तन्नै चा मिलै। खड़ी हो, खेत में जा, खड़ी हो ले। खेत में तो तई आई ए सूं, कित जाऊं बेटी मैं? फिर आई सै तो भरोटा तो कोन ल्याई, खड़ी हो। कोनी सुणै, कोन सुणै तन्नै, हैं? पकवान बणा दूं तेरी खातर, होटल तै मंगवा दूं रोटी, मेरे भर जाए तेरा पेट। हाथ जोड़ै सै, हाथ जोड़े, इतना काम क्यों ना करती तू, हैं? बेटी, मन्नै मारै। कितने गोली ना मारती मैं, मैं तो न्यू कहूँ सूं, तू मर जा तो तेरी रांद कट जा, मरती भी कोनी बुढ़ड़ी सी। वो बुढ़ा तो मर गया ही ना, मेरी छाती पर छोड़ गया। रो के और दिखा, मेरा जी न्यू करै तेरे टेटू भींच दूं। ए बेटी, ना। ना, ना तो काम करया कर, ठीक है? जितनी तेरी फरमाइश है ना, उतना काम करै सै तू, बुढ़ड़ी। रो के दिखावै सै। ना मिलै तन्नै रोटी, देखूं के खाओगी तू। हेलो, हाँ रितेश। अच्छा, ठीक है। क्या हो गया? किसका फोन था? रितेश का फोन था। रितेश? के कह था? कह तो के था प्रिया, वो तेरी माँ है ना। श्याणा, इब मैं तो के कर सकूं? करना के था, जी करे चाल चालिए घर ने। ना, मेरा ना जी करता। आजो। प्रिया, किसी बात करे है? ये फिलहाल जरूरत है माँ ने तेरी, ठीक है? माँ ने तो मेरी जरूरत है, पर मैं थारे भी ऊपर का ना हो सकती ना। ऊपर तो क्यों होना है? वा बात अलग थी, बाबू जिया करता जब। अरे इब आपां नहीं गए ना, तो काल ने सारा गाम थूकेगा थारा अपने ऊपर। तो चलना घर ने। हाँ, चल। चलो। माँ। ए बेटी, ना, मन्ने ना चाहिए रोटी। माँ। प्रिया। माँ। मेरी बेटी। माँ। के हो गया माँ? माँ, तू न्यू रोवे क्यों है? मैं आ गई ने, बैठ। माँ, न्यू ना रो। भाभी! माँ, भाई कित गया, न्यू बता तू मन्ने। बेटी, वो तो बाहर नहीं जा रहा। हाँ मैं। अरे इतना राजी क्यों हो रहा है? माँ की क्या हालत कर रखी है तन्ने यार? बेबे, इस हालत की भी माँ खुद ही जिम्मेदार है। रहन दे बेशरम, मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी। अरे भाभी तू, तेरी तो माँ हमेशा मेर लिया करती, मेरे ते भी बढ़ के मान्या करती तन्ने। और तन्ने क्या करा है माँ में? मन्ने के कर दिया? ना, माँ बावली हो रही है जो न्यू रोण लाग रही है। माँ, तू चुप हो जा, न्यू रोवे ना। प्रिया, इनकी गलती कोनी, जिनका नहीं होने माँ बाप, उनने कदर होया कर माँ बाप की। इन्हें टाइम पर सब किमे मिल गया, इन्हें के बेरा। भाभी, यो तन्ने ठीक ना करया। बाबू के मरे पीछे हमने ये हालत कर दी माँ की। ओहो, हमने क्या हालत कर दी? बीमार हो रही सै, हमने बीमार कर दी। देख, इनका बोलना देख ले, कौन कह देगा ये बेटे बहू हैं। शर्म कोनी आती ना? क्यों भाभी, डॉक्टर के ना दिखाई जाती थारे पे? अरे भाई तू के नीची गर्दन करे खड़्या है, बोल ना रहा। बेबे, मैं तो उस दिन तै चुप हूँ जिस दिन माँ और तेरी भाभी तेरे पर अत्याचार करया करती, तो आज के बोलूँ था मैं। बेटी, सुरेश ठीक कहवै सै, यो मेरे कर्मां का फल सै जो आज मैं भोगण लाग रही सूं। माँ, चाहे किम्मे भी हो, पर इन्हें न्यू तो सोचनी चाहिए अक इनके ऊपर कितने एहसान हैं तेरे। के एहसान कर दिया है? माँ बाप सब के करे हैं। हाय भाभी, माँ बाप तो सबके करे हैं, लेकिन थमने जो इनमें करया है ना, वो कोई किसे के गैल ना करे। जब तक बाबू जीवे था ना, जब तक ये सारे उसका आगे पीछे हांडा करते, क्यों इन्हें न्यू बेरा था सब किमे इसका हाथ में है, और वो जाते हैं ना, सारे सिर पर चढ़न लगे माँ के। श्याणा, इब इन सब ने अपना अपना रंग दिखा दिया। दिखा राख्या रंग प्रिया। माँ, ज्यादा टेंशन लेने की जरूरत कोनी है, चाल घर ने, वो घर पड़ा ओड़ बड़ा, किम्मे काम कोनी आणा म्हारे वो, और म्हारे धोरे माँ कोनी, म्हारी माँ की कमी पूरी हो जाएगी, आजा। ना बेटी, मैं बेटी के घरां माँ जाती के अच्छी लागे सै। क्यों माँ? बस एक एहसान कर दो, मन्ने वृद्धाश्रम में भेज दो। क्यों माँ, वृद्धाश्रम में क्यों? अर मेरे होते हंसते तो कती भी नहीं। किसी बात करो माँ, आपने बेटी देके बेटा भी ले राख्या है कि या भी याद रख लो। हाँ माँ, ठीक कह रहे हैं, तू चाल ना मेरी गैल्यां। प्रिया, ये मन्ने मारे पीटे चाहे कुछ भी करे हैं, पर मैं तेरी गैल्यां चली गई ते गाम आले इन्हें ना उलाहना देंगे अक माँ ना सुहाई, काढ दी घर ते। माँ, तू भी इनके बारे में सोचे है ना माँ, तू इनकी कुछ ना लागती और ना ये तेरे। माँ, गलती होगी, मन्ने माफ कर दे, मन्ने नहीं बेरा था तेरे भीतर के सै। बेटी, चाहे कुछ भी हो, माँ बाप चाहे कितना ही बुरा क्यों ना हो, पर अपनी औलाद खातर कदे भी बुरा ना सोचता। भाभी, रहण दे बस, इब माफी मांग के समझदार बन के ना दिखावे। ये माफी मांग के साबित करना चाहवे कदे ये ले ना जा। ना, ना, माफी मैं दिल तै मांगू हूँ, आगे तै कोई गलती कोन करूँ, माँ ने सुथरी ढाल रखूंगी। प्रिया, मेरी बात मान ले, बाद में फिर पछताओगी, फिर फोन आओगा, फिर न्यू कहोगी कि ले चाल इसने। ना, कोनी आवे फोन। प्रिया बेटी, ठीक है सै, कोई दिक्कत कोन्या। क्यों चुपचाप खड़ा है? इसे बेटे हों ना तो माँ न्यूए जिंदे जी मर जाएगी। किमे बोल ले इबे। ना रिश्तेदार, गलती मेरे पे ही हो रही है सारी। अर तू अपनी हद में रहिए आगे तै, अर आगे तै मेरी माँ तै कुछ भी कह दिया ना, तो अपने घर का राह देख लिए। ना, आगे तै इसी गलती कोनी करूं। प्रिया, तू भी मन्ने माफ कर दे। भाभी, मेरे तो कोई नाराजगी सै ही ना, मेरे तै क्यों माफी मांगो? माफी तो माँ तै मांगणी चाहिए। अर माँ, इब भी बता दे, जो कोई बात सै तो। ना बेटी, मन्ने भी माफ कर दे तू। इतने दिन मन्ने घर तै दूर राखी सै मेरी बेटी। ना माँ, तू माफी मांग के मन्ने पाप में ना घाले। तू तो माँ है ना मेरी। हाँ बेटी। माँ बाप कदे गलती ना करया करे। माँ हूँ मैं तेरी।